लेकिन अगर रुआ गांव में बानी और गांव से बिलोंग करेनी आ पहिल का बात की सिंगर बानी तो गांव के लोग कैसन बिहेव करेला। अब तरह जानते मानी कि केहू कतनो भी गावे बजावे आजकल केहू के गांव के लोग सपोर्ट कैले बाटे ना सपोर्ट तो ना करेला लेकिन जब रुआ गांव के लोग रौरा के चाहे कि इनका के कैसे पीछे ही रखी ई तो बात कबो आगे बढ़े ना दे तो सब जब सब जानते बनी तब भी सवाल करता नहीं ना जान के भी सवाल करे के चाहे कैसे जनता जाने के चाहे नु भाई जो रुआ कौना मुसीबत से इतना ऊपर आईनी के आईनी कैसे गांव के लोग तो ना ही चाहेला केहू के भी बा कोनो गांव के हमरे गांव के चाहे रुआ गांव के को लेकिन अभी कहीं जानी चाहे प्रोग्रामे करे जानी चाहे एनहू कहीं जात हो के हम अपना खेत बाड़ी में तो लोग का कहेला ना कहे खातिर मुँह पर तो केहू कुछ ना कही अब बगल में केहू कुछ कह जाते तो थोड़ी ना सुने आदमी जाता टे। हाँ ये तो बात सही बा। और सबसे पहले चली और सब बात हुई उससे पहले कोनो एगो गाना गुनगुनाई जो राहुल बहुत ज़्यादा चर्चित हो गाना। चर्चित तो सब बा गाई कौन एगो गाना मतलब ये बताइए कि हाँ सैड सॉन्ग गाई कि सैड सॉन्ग गाई चले जो मुंह से जो निकल गई पहले उहे गाई चले। एगो हाल फिलहाल हमारे गोलू भैया के गाना आला वो काफी चर्चित बा हमहू गइले भनी तो चर्चित बा ना कि दूसरा से लव कइलू ऐसा ही कुछ करके गाना बारू की याद पड़ा दी हालांकि माइंड इंसान के कबो कबो काम करेला कबो नहीं करे ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा कि जे करे से लव कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। वाह वाह क्या बात है बहुत दर्द में गावता नहीं। और एक है मेरा गाना कि बिरह के तावा पर करे जो छेवका जाता बिरह के तावा पर बिरह के तावा पर करे जो छेवका जाता हाथ के मेहंदी हमारा लोर से धोआ जाता। मेहंदी लगैले बनी वैसे याद पड़ गई लगा। हाँ मेहंदियों लगैले बनी वैसे याद पड़ गई लगा ना। अच्छा एगो बात बताई वो घर के रिस्पांस कैसन बा जब ई गाय के लाइन जी बढ़िया बाटे घर के लोग सपोर्ट करेला जी आगे फिल्मों करे के सपना बा कि नहीं के काम तो मिलल बा फिल्म में भी काम होला केकरा संगे मुन्ना मुस्कान के संगे। अच्छा दुल्हन बिना दहेज के वो में रोवे रोल बा। हाँ अच्छा कौन सा रोल कइले बनी में मेन के बाटे। अच्छा मेन रोवे बनी अच्छा कौन और एगो गाना गाते एक और गाना है बता दे रहे तब कौन गाए जो रोवे मन करे। हाँ अपने गाना गाए अपने गाना गाए दिक्कत एक गाना आया था मेरा कि जय हनपुर बाबा बलमुआ जदुआ मारे बंगाली निया इसी गाना पर था कि छुआ न कमरिया बलमुआ उठेला हो दर दिया छुआ न कमरिया बलमुआ उठेला हो दर दिया। एक बाद हाई स्केल से है छुआ न कमरिया बलमुआ उठेला हो दर दिया आजुए के रतिया सैया आजुए के रतिया सैया करी तनी सबरिया। चलिए बहुत बहुत धन्यवाद इतना टाइम देने के लिए मनीषा राय जी।